आओ, मत्ती 22 के वचन 17 देखथन अऊ एकर जरूरी भाग है, काबर कि आज मैं पूरा दिन आप ला प्रचार कर सकथों एकर बारे में कि लोग मन जे मया कैसे करे जाए, अऊ आप ईमानदारी ले बाहर जाके कोशिश करो। फिर मैं, यदि आप खुद से मया नहीं करथो, तो आप कोनो डहार ले मया नहीं कर पाहू। अऊ यदि मोर शिक्षा ज्यादा सुने हो, तो आप ला पता होही, मोर हिसाब ले लोग मन के ज्यादातर समस्या के जड़ इही है। वो खुद ला पसंद नहीं करथे, कोनो दूसर के जैसे बने के कोशिश करथे। 36वां वचन के शुरू में, हे गुरु, व्यवस्था में कौन से आज्ञा बड़ा जरूरी है? कुछ हल्का हो सकथे अऊ शायद ये दूसर आज्ञा जतका जरूरी नहीं होय। सबले जरूरी कौन से है? ओहा ओकर से कहिस, ते परमेश्वर अपन प्रभु ले अपन सबो मन अऊ अपन सबो प्राण अऊ अपन सबो बुद्धि संग मया करव। ये सबले पहली आज्ञा है, जेला हमन सबो झन ला मानना जरूरी है। सबले बड़े अऊ सबले जरूरी अऊ ओकर जैसे दूसर घलोक है कि ते अपन पड़ोसी ले मया रखव, त ई दू आज्ञा सबो व्यवस्था अऊ भविष्यवक्ता के बात ला पूरा करथे। मैं आपसे कहिथों, सबले बने तब होही, जब आप सबो व्यवस्था ला पूरा करव अऊ उ सबो झन ला जे भविष्यवक्ता ह कहे हे। फिर जब आप ला अपन ध्यान खाली मया ऊपर केंद्रित रखना है, बाकी के सबो चीज अपन आप सही हो जाही। मैं ह अभी-अभी एक ठन किताब लिखे हैं, 365 डिवोशन, जेला लव आउट लाउड कहिथे, अऊ एमे सबो चीज परमेश्वर ले मया करे, अपन आप से मया करो कहे हे। आपके मतलब, हमन पूरा बरस एकर अध्ययन करत रहेन? हाँ, 5 या 10 बरस। आपके समस्या है, हमन ला लगथे, हमन ह कोनो विषय ऊपर एक ठन संदेश सुने, हमन ला मिल गए, फिर ई हमन ला तब तक नहीं मिलथे, जब तक नहीं करथन। तेकर सेती परमेश्वर ले मया करो, अपन आप से करो, दूसर ले मया करो, परमेश्वर ले आपसे मया करे ल देव, आपके सबो मया ओकर करा वापिस बहे देवव, ओकर आराधना करत होए संतुलित तरीका ले, खुद ले मया करत होए, ई जानत होए कि आप ओकर द्वारा रचे गे हो, अऊ वो आपसे मया करथे, आपके जीवन बर ओकर एक उद्देश्य है, योजना है। सबो चीज सही भी नहीं करो, फिर भी आप ओकर से मया कर सकथो। मैं अपन आप से मया करथों। देखो, आप चुप हो गए जब मैं कहेंव अइसने है। का हमन एकर बर ताली बजा सकथन? मैं जानबूझ के करे हूँ, ताकि आप ला लोग मन के प्रतिक्रिया दिखाई दे, जो हमन ला मिलथे। देखो, लोग मन ऐसे सोचथे, अपने आप से मया करना नहीं चाहिए भाई। का मोला सच में एक ठन वचन बता सकथो, जे कहिथे आप खुद ले नफरत करो भाई, या खुद के विरुद्ध रहो, या खुद के अपमान करो? नहीं, दाऊद बताथे, परमेश्वर ह ओला कैसे बनाइस, अऊ फिर कहिथे, परमेश्वर ह जे भी बनाए हे, वो बने हे। त का वो ऐसे नहीं कहिथे कि मैं बने हूँ, मैं जे भी करथों, वो बने नो हे, फिर मोर बर के बने हे, आप बर के बने हे, जे ह आप ला बनाए हे, बने होए बर? अपन आत्मिक वरदान मन ला भूल जाओ अऊ आत्मिक फल विकसित करो। थोड़किन ताली बजाओ, बने प्रचार करत हूँ। हर इंसान दुनिया में का चाहथे कि ओमन ला मया करे जाए। बाहर जाओ, क्लर्क ला प्रोत्साहित करो, जे आपके इंतजार करथे। हे, बने बाल हे, बढ़िया रंग दिखत हे। आप ला कोनो धीमा मिलथे, जे रद्दा ले आप जावत हो, कोनो आपके इंतजार करथे, आप घलोक ओमन ला चाहत हो, "ओ, आज हमन बचा के रखो भाई।" मया दूसर बर चीज मन ला करथे, फिर सच में हमर जीवन में मया के कुछ व्यवहारिक फायदा है, अउ चूंकि हर कोनो फायदा ला जाने ल चाहत हे, मैं बताहूं महान मया करे वाले मन बर का फायदा है। पहली, अपन आप ऊपर ध्यान हटात होए जानबूझ के आशीष बने के योजना बनाए, ताकि आपके आत्मा में आनंद प्रवाहित होए। अब ई अलौकिक बात है, परमेश्वर द्वारा नियुक्त करे गे चीज है। फिर मैं कहिथों, मैं ऐसे करना सीख ले हूँ, मोर करा एक तरीका है, शैतान मोला दुखी नहीं कर सकथे भाई। आपके बारे में नहीं पता, फिर का आप में से कोनो ह पता लगाइस कि एकदम सुबह आपके दिमाग ला सही दिशा में जाए से रोके के बदले ज्यादा कोशिश के करथे? मोला लगथे शायद कुछ हार्मोन्स बिछौना ऊपर लगे होही भाई, पता नहीं का है। एक तरीका ले हमन थक जाथन, फिर काम ऊपर जाना है। ये थोड़किन आसान हो जाही यदि आप सावधान हो जाओ तो। अपन दिमाग ला एक डहार ले खाई में डाल देहूं। यदि मोला दुख या असंतोष लगे तो मैं सीखे हूं कि मैं का करूं। फिर मैं ऐसे शुरू करथों भाई, मैं शुरू करथों, ठीक है परमेश्वर, मोला दिखाओ जेला आशीषित कर सकूं। आओ देखथों, माइक ला अउ पैनी करा जाहूं, डेव करा, इहाँ जाहूं, उहाँ जाहूं। आप देखथो, एमे से कोनो इंसान ला आशीष के जरूरत है भाई। अब मोर करा का है जेला मैं दे सकथों, मैं ओला कैसे प्रोत्साहित कर सकथों, एक ठन आशीष कैसे बन सकथों। परमेश्वर के सच्चाई के प्रति ईमानदार होते हुए कहता हूँ, अब मैं बढ़ा चढ़ा के नहीं कहता, मैं महसूस करता हूँ, शारीरिक रूप ले महसूस कि आनंद के एक ठन प्रवाह जे मोर आत्मा से बाहर निकलथे। ये मोर जीवन के सबले महान खोज में से एक है कि मोला कोनो इंसान ला मया करे बर इंतजार नहीं करे ल पड़थे। मैं एला जानबूझ के कर सकथों, मैं एला तय करके कर सकथों। बाहर जाहूं, चाहे मैं कुछ भी महसूस काबर नहीं करूं, मैं चलत चलत देख सकथों, मोर में ऐसे काबर है जेकर उपयोग मैं कोनो ला खुश करे बर कर सकथों। अउ जब भी आप ऐसे करथो, तो आप शैतान ला लज्जित करथो। बाइबल कहिथे, पाए के अपेक्षा देना अउ ज्यादा आशीषित होथे। जब हमन देथन, तो आनंद होथे, फिर हमन जब पाथन, तो उपहार मिलथे। जे उदार है, खुद ला पानी पिलाही। आप जतका ज्यादा उदार होहू, ओतेक ज्यादा आपके जीवन ला पानी दे जाही। तीमुथियुस 5:6 डहार चलो, आओ एकर ऊपर एक नजर डालो। आप सबो ठीक ठाक हो ना भाई? फिर जे स्त्री पुरुष, मैं नहीं जानथों कि परमेश्वर काकर से कहिथे। फिर जे आमोद, आत्मसंतुष्टि पड़ गिस, उ जीते जी मर गे हे। ई का कहिथे? एक ठन स्वार्थी, आत्मकेंद्रित इंसान जे अउ कुछु नहीं करथे, फिर अपन समय उ चीज ला पाए के कोशिश म बिता देथे जे उ चाहत हे। हालांकि उ चलते फिरथे अउ सांस लेवत हे, फिर भी उ मरे होए हे, ओमे कोनो आनंद नहीं हे। कोनो शांति नहीं, कोनो संतुष्टि नहीं। आप ला पता है का, चाहे ओकर करा कुछु भी काबर ना होए, उ कभू संतुष्ट नहीं रह पाथे। पता है काबर? यदि आप ला आगू चीज मिल जाए जे आपकी प्रार्थना के सूची में है, त आप खुश हो जाहू, फिर यकीन मानो आप खुश नहीं होहू। हो सकथे थोड़किन देर बर खुश होहू, शायद कुछु दिन, कुछु हफ्ता, शायद 2 हफ्ता, फिर कुछु अउ चीज, फिर कुछु अउ चीज, फिर कुछु अउ चीज, अउ चीज। खाली परमेश्वर हमन ला संतुष्ट रख सकथे अउ अपन रद्दा ऊपर चल सकथे। अब हमन सुलेमान ला देखबो, काबर कि ओला बड़ बड़े परेशानी रिहिस, अउ हमन देखबो ओकर परेशानी के जड़ का रिहिस। चाहे जे भी होय, इंसान खुश नहीं रिहिस। ओकर करा जे कुछ भी रहिस, सबो कुछ व्यर्थ रहिस, अउ सबो कुछ बेकार, कुछ भी करे से कोनो मतलब नहीं। अउ सभोपदेशक 2 म हमन 3रा लेके 11वें वचन तक देखबो। यदि आप उ बंजर मसीही में से एक हव, जे अपन बाइबल ला अंडरलाइन करत हव, तो अपन पेन बाहर निकालो। यदि आप करा है तो, यदि नहीं तो मैं ह मन में सोचे हूँ कि कइसने मोर बुद्धि बने रहे अउ बुद्धि ले मोर मार्गदर्शन करऊँ, अउ तब मैं एकेच समय में अपन शरीर ला दाखमधु पिए से काबर बहिलाऊँ। मोर अनुमान है कि वो पता करे के कोशिश करत हे, कतेक शराब पी के खुश रह सकथे, ताकि ओला अउ ज्यादा पिए ल ना पड़े। मैं खाली इही अनुमान लगा सकथों। एला हमन छोड़ देथन, आगू बढ़थन। अउ काबर मूर्खता ला थामे रहो, तब तक ये नहीं मालूम करो कि वो बने काम कौन से है, जेला इंसान जीवन भर करत रहे। मैं ह जीवन भर स्वर्ग के नीचू बड़े-बड़े काम करेंव। मैं ह अपन बर घर बनवा लेंव अउ अपन बर दाख के बगिया लगाएंव। मैं ह अपन बर बगिया अउ बाग लगाए हंव अउ ओमे अलग-अलग फलदायी पेड़ लगाए। मैं ह अपन बर कुंड खुदवा लेंव कि ओकर से ऊ बने सींचे जाए, जेमे पौधा लगाए जात रहे। मैं ह दास अउ दासी किराए ऊपर लेंव अउ मोर घर म दास घलोक होइस अउ मोर करा महान संपत्ति घलोक रहिस। का कोनो मोला समझथे? अउ जतका मोर से पहिली यरूसलेम में रिहिस, ओकर से कहूँ जादा गाय, बैल अउ भेड़ बकरी के मैं स्वामी रहेंव। मतलब ओकर कहे कि मोर करा सबो चीज हे, मैं सबो कुछ करूँ, मोर करा सबो कुछ हे। फेर उ बतावत हे, ओकर परेशानी ई रिहिस कि ओहा सबो कुछु अपन बर करिस। मैं ह अपन बर चांदी अउ सोना अउ राजा अउ देश के बहुमूल्य पदार्थ के भी संग्रह करेंव, अउ मैं ह अपन बर गवैया अउ गाय वाले मन ला रखेंव, अउ बड़ अकन डांस करे वाले घलोक, जेकर से इंसान सुख पाए, अउ अपन सब कुछ कर डालेंव। इंसान बड़ चालाक रहिस, काबर कि ओला पता रहिस कि यदि एक ठन औरत ओला खुश नहीं कर सकते, तो पूरा झुंड घलोक नहीं कर पाए। संदेश ऊपर वापस जात हे। ऐसे मैं ह अपन से पहिली के सब यरूशलेम वासी मन से ज्यादा महान अउ धनाढ्य हो गिस, तब भी मोर बुद्धि ठिकाने रिहिस, अउ मोर संग बने रहो। मैं ह अपन मन कोनो प्रकार के आनंद भोगे से नहीं रोकेंव, काबर कि मोर मन मोर सब मेहनत के कारण आनंदित होए, अउ मोर सब मेहनत ले मोला इही उन्नति अउ पुरस्कार भाग मिलिस। 11वां वचन, तब मैं ह फेर से अपन हाथ के सब काम मन ला अउ अपन सब मेहनत ला देखेंव। त का देखेंव कि सब कुछ बेकार, सब व्यर्थ हे, एकर कोनो स्थायी कीमत नइ रिहिस अउ एकर से कुछ लाभ नइ होइस। ओकर करा सबो संपत्ति होए के बावजूद ओला संतोष काबर नइ रिहिस? सबो औरत, सबो खुशी, सबो घर, सबो चांदी, सबो सोना, सबो सम्मान, सबो अधिकार, एकर बावजूद ओला स्थायी आनंद काबर नइ मिलिस? काबर कि ओहा सबो कुछ खुद बर करे रिहिस, खुद बर। कुछ लोग मन के आँखी बहुत बड़ हो गे हे भाई, एक तरीका ले आप फाटक ऊपर खड़ा होए बछड़ा जैसे लगत हो। पाछू 30 बरस म हमन ह बड़ जादा शिक्षा पाए हवन कि हमन जे चाहत हन, ओला परमेश्वर ले कइसे प्राप्त करेन। फेर अब समय हे बढ़े के अउ कहे के कि परमेश्वर, मैं आप बर का कर सकथंव? चलो सोचो, आज आपके रद्दा ऊपर के चलही आज दोपहर में? कोनो संग लंच बर जाओ, बाहर जाके खड़ा होके इंतजार करो, ताकि वो बिल अदा कर देही आपके। अपन पैसा निकाल अउ दूसर बर आशीष बनाओ। अउ हो, वेटर ला बढ़िया टिप घलोक देव। हालेलुया। मया में चले से आपके आत्मविश्वास बढ़थे। ये सच में काम करथे। 1 यूहन्ना 3:16। हमन ह मया एकर से जानेन कि ओह हमर बर अपन प्राण दे दिस अउ हमन ला घलोक भाई मन बर प्राण देल चाही। एकर मतलब है दूसर बर त्याग। फेर जे कोनो करा संसार के संपत्ति होए, अपन भाई ला कंगाल देख के ओकर ऊपर तरस झन खायल चाहे। हमर मा तरस ले भरे दिल हे, फेर हमन एला जब चाहे बंद कर सकथन। मोला आश्चर्य हे कि कभू-कभू कतेक सबो झन चर्च म बैठथन या शायद हमन ला टीवी कार्यक्रम में देखथन या जे भी, अउ यदि कोनो आपसे मिशन बर कभू धन मांगे या गरीब के मदद बर या इहाँ दान दे बर या कभू-कभू कोनो आप ला परमेश्वर के डहार ले उठावय, हव, आप कहो कि मदद करत हव। अउ फेर शैतान कहिथे, "देखव, एक ठन प्रचारक आपसे धन मांगे के कोशिश करत हे, देखा, मांगत हे।" आप जिहाँ भी जावत हो, लोग मन आपसे धन के बारे में बात करथे। तब फेर आप ला चर्च में गुस्सा काबर आथे भाई? चलो, एला हमन इही छोड़थन भाई। इही छोड़थन अउ आगू बढ़ जाथन। वचन 18, हे बालक मन, हमन वचन अउ जीभ ले नहीं, फेर काम ले अउ सच के द्वारा घलोक मया करथन। एकर से हमन जानबो कि हमन सच के हे। वचन 20 कहिथे, अउ जे बात में हमर मन हमन ला दोष दिही अउ हमन ला अपराधी महसूस कराही, तब ओकर सामने हमन अपन अपन मन ला धाड़स दे सकहू। यदि आप एला आगू पढ़हू, त ई सच म बने हे। मूल रूप से उ कहिथे, यदि आप एक ठन अइसे इंसान हो, जे मया ला चलथे, त आपके आत्मविश्वास बढ़ही कि आप सही चीज करथो, जेला जीवन में करना जरूरी है। जब शैतान आके आपसे कहे के कोशिश करे कि आप कइसने बने नहीं हो, तो भी आपके आत्मविश्वास बने रही, ई जानत होए कि वो लबर्रा है। मैं आपसे एक बात कहत हूँ, मोला फर्क नहीं पड़थे, हमन कौन से दूसर गतिविधि करथन या हमर में कौन से दूसर धार्मिक गतिविधि करे के कोशिश करथन। हो सकथे आप हर सुबह 2 घंटा चर्च के ग्रुप में प्रार्थना करत हो, फिर घर के दरवाजा बंद है, तो आप का करथो? लोग मन के सही व्यवहार करथो कि नहीं, आप ला पता होइल चाही। मैं मसीही रहेंव, कतेक बरस तक आत्मग्लानि और दोष भावना ले पीड़ित रहेंव। फिर मैं सबो प्रार्थना सभा में गेंव, हर एक सेमिनार में मोर करा सबो सीडी और किताब रहिस, जे सब रखत रहेंव। फिर मैं मया में नहीं चलत रहेंव। मोला एकर से कोनो परेशानी भी नहीं रहिस, मैं सबो कुछु सही नहीं करत रहेंव। फिर मैं एक ठन चीज करत रहेंव, अपन ध्यान उ चीज ऊपर लगाए के कोशिश, जे परमेश्वर बर जरूरी है। अब उहाँ पहुँचे नहीं हों। फिर अंत में मोला लगत रहिस, मैं जान गए हों परमेश्वर बर का जरूरी है, ओकर डहर आगू बढ़त हों। आमीन। शैतान नहीं चाहथे लोग मन ले मया करेन, काबर के मया एक ठन आत्मिक लड़ाई है, सबले ऊंचे प्रकार के आत्मिक लड़ाई। यदि आप शैतान ला हरायल चाहत हो, तो सीखो कि महान रीति ले मया करे वाले कैसे बनना है। मैं आप ला 20 जगह ऊपर ले जा सकथों अउ साबित कर सकथों। शैतान ला नफरत है हमन मया चाल ले, अइसने प्रचार ले नफरत है। वो नहीं चाहथे आप अपन ध्यान कुछ ऐसे बात ऊपर केंद्रित करो, जे आपके खुद बर आपके इच्छा पूरा करे बर। तीन अउ सिद्धांत ला सीखे बर कि आप कैसने प्रार्थना करो, ताकि आप उ सबो कुछ पा सको, जे आप चाहत हो। मैं आप ला एक ठन वचन बतावत हों, जे साबित करही कि मया शैतान ला पराजित करना घलोक हे। भाई, रोमियो 12:21, बुराई ले झन हारो, फेर भलाई ले बुराई ला जीत लेवो। मैं शैतान ला हर बात में पीछे कर डारे हों, जे ओह मोर संग कभो करे रहिस, जब मैं सच में अपन ददा ला पूरा डहार ले माफ कर डारे हों, 15 बरस तक शारीरिक शोषण करे बर। अइसने आप शैतान ला पाछू कर सकथो, पागलपन अउ कड़वाहट अउ नफरत ले भरे द्वारा नहीं। फेर आप एला पीछे कर सकथो इंसान के प्रति भला होए के द्वारा। त मोर अनुमान है, आप दयनीय बने रहल चाहो भाई। मया में चले से आपके सामाजिक जीवन बर अद्भुत चीज होही। हर कोनो आपके एती ओती रहल चाही, हर कोनो। हर कोनो आप संग आनंदित रही, आपसे मया करही। यदि आप कुछ भी करे के कोशिश करथो, फेर सिर्फ ओला बढ़ाए के कोशिश करो अउ ओमन ला ओकर बारे में बने महसूस कराओ। मया के बिना आपके विश्वास काम नहीं करही। काकरो ऊपर नाराज रहो तो आपके प्रार्थना के का मतलब? विश्वास के प्रार्थना करो, आपके मन में कोनो के विरुद्ध कुछ है तो ओला छोड़ देव, रोक देव, ओला माफ करो, ताकि स्वर्गीय ददा आपके पाप ला माफ करे अउ आपके प्रार्थना के उत्तर दे सके। यदि आप अपन से बने व्यवहार नहीं कर सकथव, तो आपकी प्रार्थना में रुकावट आ जाही। देखो भाई, देखो, बने होही कि आप हमर संग बने व्यवहार करो, आप ला आप ला मया करे के लगातार कोशिश करेल पड़ही, यानी एला धारण करेल पड़ही। अइसने अलमारी करा खड़ा हो गे अउ मोर कपड़ा अपन आप मोर ऊपर आके लद गे, मोला ओला पहिने ल पड़िस। फेर कुछ अउ भी है जेला आज मैं धारण करे हूँ। इहाँ आए से पहिली मैं आत्मिक कपड़ा घलोक धारण करे हूँ अपन शरीर ऊपर। कपड़ा धारण करे में समय लगाए से ज्यादा मैं आत्मिक रूप ले कपड़ा धारण करे बर समय लगाए हूँ। चलो भी, मैं दया धारण करे हूँ, करुणा धारण करे हूँ, मया धारण करे हूँ, अपन शांति के जूता धारण करे हूँ, अउ बाइबल कहथे, ई सबो के ऊपर जे आप धारण कर सकथव, कुलसिया 3:14, ई सबो के ऊपर मया ला धारण कर लेवव, मया ला पहिर लेवव। आप बाहरी पोशाक ले प्रभावित हो सकथव, फेर परमेश्वर प्रभावित नहीं होथे। वो देखथे कि मैं ह कइसने आत्मिक कपड़ा ला धारण करे हूँ। आप शक्तिशाली इंसान बने ल चाहत हो, तो मया में चलो। आप चाहत हो आपके प्रार्थना के उत्तर मिले, तो मया में चलो। का आप खुश रहे ल चाहत हो अउ संतुष्ट अउ तृप्त, तो फिर मया में चलो। चलो भी, का आप अपन आनंद बढ़ाए ल चाहत हो, तो मया में चलो। एक ठन योजना बनाओ, आप में ऐसे भावना के आए तक इंतजार झन करो। रचनात्मक बनव, रचनात्मक, रचनात्मक बनव। अब हमन एक ठन वचन देखबो अउ फेर हमन आप ला खाना खाए ल देबो भई। मैं नइ जानथंव इब्रानी, हाँ, शायद इब्रानी। मोला लगथे ये अध्याय 12 हे। ओ, मोर करा अउ भी बने चीज हे, ओ। ओ, मोर प्रभु। एला हमन कोनो दूसर समय बर बचा के रखबो। ठीक है, इब्रानी 10:24। हे, ई हमेशा आज रात के होथे। कतेक झन आज रात के शिक्षा के धैर्य ले इंतजार करत हे? आप डरपोक बन के घर म पड़े झन रहव। शांति अउ धीरज। इब्रानी 10:24, ठीक है। ठीक है, मैं जानता हूँ इहाँ है। इहाँ जाओ, हाँ। ये बड़ बने है भाई। जब दोपहर में खाए बर बैठथो, का करथो आप? मितान संग समय बितावत हो तो काकर बारे में बात करथो? मोला बने लगथे, एक दूसर के चिंता करव अउ ओकर ऊपर निरंतर ध्यान दे करव, ई जाने बर कि ओमन ला कइसे प्रोत्साहित करे जा सकय, ताकि एक दूसर बर मया अउ बने अउ श्रेष्ठ काम करे जा सकय। अब यदि आप मितान मन संग मिले पर ओकर से अइसे कहू, त का होही? बताओ, का होही? का होही? बताओ, चलो, थोड़किन बातचीत करबो। आशीष बने बर का कर सकथो? जानथो आप काबर हंसथो? काबर कि अइसे होही। मोर मतलब है, का होही यदि आप ह काम में कोनो ला कहत होय, सुना कि ओला कुछु चाही? वो एक ठन माँ है, अकेली माँ है, ओकर पति छोड़ दे है अउ पाछू महीना अपन किराया नहीं दे पाए, अउ आप ला कइसने लगही यदि आप छह या सात झन जाके कहो, "चलो, हमन सबो पैसा जमा करके मदद करबो"? कोनो इंसान एक ठन बने शुरुआत कर सकथे आज, भाई। का नेता बने ल चाहत हो? एक ठन बने तरीका है। एक ठन दानी मन के एक ठन क्लब बना डारो, प्रेसिडेंट बन जाओ। आमीन। परमेश्वर बर एक ठन जासूस बन जाओ, हर दिन बाहर जाओ। देखो, लोग मन ला खोजो, ओकर से कहो, "हे, मैं इंसान के मदद करे ल चाहत हूँ, ऐसे करे बर मोर करा पर्याप्त धन नोहे, का आप दूसर के सहायता करे मोर मदद करू?" चलो अभी, यदि आप होशियार नहीं हो तो खुश हो सकथो, मोर मतलब, यदि आप सतर्क नहीं हो तो आप अपन आप से उबर सकथो भाई। हमन अभिचे सीखेव कि परमेश्वर बर जरूरी का है, अउ मैं आश्वासन दे सकथव कि यदि आप सीख लेवव कि मया में कैसे चले जाए, फिर मैं आपसे नहीं कहूँ, एकर से आप ला कोनो दौरा नहीं पड़ही, काबर कि शरीर के अभिलाषा देह में नहीं होथे। शरीर के अभिलाषा कोनो ला मदद करे के नहीं होथे। ये पहली चीज होही जे आप सुनहू, "मोर बारे में का? कोनो मोर बर कुछु नहीं करत हे, मैं काबर करहूँ? नहीं, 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 नहीं।" मैं एक ठन रोबोट नहीं हूँ, नहीं बनहूँ, नहीं, नहीं, नहीं। मैं उ रोबोट के समान नहीं करहूँ आज। नहीं। ओह! मोर बारे में का, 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 मोर बारे में का? चलो अभी आप खड़ा हो जाओ। कतेक झन इहाँ ले बाहर जाके अपन नवा मया में चले के शुरुआत कर सकथे, बताओ मोला। चलो अभी एती ओती के कोनो इंसान के हाथ पकड़ो, ऐसे कहो। हालेलुया। कल्पना करो, एक ठन बैप्टिस्ट हाथ मन ला पकड़े हुए पेंटाकोस्टल जैसे बोले वाला जीभ के जैसे, पता नहीं। ये मोला निराश कर देथे भाई। दादा, मैं यीशु के नाम में प्रार्थना करथों कि आप हमर मदद करो, एक ठन सच्चा शरीर के जैसे काम करे में, अउ हमर सहायता करो इस संदेश ऊपर काम करे बर। परमेश्वर, हमन ला मदद चाही, हमर सहायता करो, परमेश्वर, हमर सहायता करो। अउ जरूरतमंद ला पूरा करे के इच्छा करे में, अउ अपन जीवन ला एक दूसर बर समर्पित करे में, अउ हमन ला उ चीज ऊपर ध्यान केंद्रित करे बर जे आप बर जरूरी है, जे कि मया है। यीशु के नाम में, आमीन। आपके दिन शुभ है, आज रात फिर मिलहूँ। मोला यकीन हे, हमन लोग मन संग जइसने बर्ताव करथन, ओमे मया झलकथे। यदि कोनो ला मदद चाही, तो हमन ला सहायता करना जरूरी है। जब हमन दूसर के मदद करथन, तो हमर जीवन में आनंद प्रवाहित होथे। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।